अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुक्रान या रब्बी शुक्रान, هديت قلبي شكرا، نورت دربي شكرا، شكرا يا رب. إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له، ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن محمدا عبده ورسوله. من يطع الله ورسوله فقد رشد واهتدى، ومن يعص الله ورسوله فقد ضل وغوى. أما بعد، فإن خير الحديث كتاب الله، وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم، وشر الأمور محدثاتها، وكل محدثة بدعة، وكل بدعة ضلالة، وكل ضلالة في النار. يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون. يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم، ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. قال الله تعالى وتبارك في القرآن المجيد: أعوذ بالله من الشيطان الرجيم، بسم الله الرحمن الرحيم. وأطيعوا الله والرسول لعلكم ترحمون. وقال الله تعالى وتبارك في القرآن المجيد في مكان آخر: فاتقوا الله وأصلحوا ذات بينكم وأطيعوا الله ورسوله إن كنتم مؤمنين. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي. सभिनी हमद सना जे लाइक रब ज़ुल जलाल आहे, जेको पूरी कायनात जो अकेलो ही खालिक ऐं मालिक आहे, जंहिंजो न कोई हिन सल्तनत में को साथी शरीक आहे, न जंहिंजो वरी कोई मिसाल आहे। ऐं करोड़ो दुरूद और सलाम हुजन उन पाक हस्तीअ ते जंहिंखे रब्बुल आलमीन रहमतुल लिल आलमीन करे मोकिलियो आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं साथियो, अल्लाह ताला कुरान शरीफ में सभिनी इंसाननि खे फरमाए थो: अतीउल्लाह व अतीउर रसूल, अल्लाह जी फरमा बरदारी कयो ऐं अल्लाह जे पैगंबर जी फरमा बरदारी कयो, लअल्लकुम तुरहमून, तो पोइ मान अल्लाह तहां ते रहम करे। यानी अगर अल्लाह जी रहमत चाहियो था तो शर्त ही हुआ फरमा बरदारी। अल्लाह या अल्लाह जा रसूल जेको हुकुम ॾियनि उन ते पाबंद थी वञनि। हिकिड़ी ॿी जाइ ते अल्लाह ताला फरमाए थो: फत्तकुल्लाह, अल्लाह खां ॾिजो, व अस्लिहू ज़ात बैनिकुम, ऐं पाण में दोस्ती कयो, ठाह कयो, पाण में झेड़ा झगड़ा फसाद छॾे ॾियो। वातिउल्लाह व रसूल, ऐं अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी फरमा बरदारी कयो, इन कुंतुम मुमिनीन, अगर तहां ईमान वारा आहियो। यानी अगर तहां में ईमान जो ज़र्रो बि आहे त अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी फरमा बरदारी कयो। ऐं यानी बग़ैर अताअत जी ईमान मुकम्मल न आहे। अॼुकल्ह असां चऊं था सभु ईमान वारा आहियूं, सभु मोमिन आहियूं, अताअत जो ज़रो बि कोन्हे को। अल्लाह थो चए अगर ईमान वारा आहियो त अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी फरमा बरदारी कयो। ऐं फरमा बरदारी बग़ैर मोहब्बत जे थी नथी सघे। इहो नथो थी सघे त हिकु शख़्स अल्लाह जे रसूल जी फरमा बरदारी जी दावा करे ऐं उन जे दिलि में अल्लाह जे रसूल जी मोहब्बत न हुजे। मोहब्बत जी दावा सभु कयूं था, मोहब्बत आहे, पर मोहब्बत जी कसोटी छा आहे? केतिरी मोहब्बत हुअणु खपे हिकु मोमिन जे दिल जे अंदर अल्लाह जे पैगंबर जी। उन जी कसोटी
रहमतुल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण फरमाइन था ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन नास अजमईन। अल्लाह जो पैगंबर तो फरमाए तहां मां केर मोमिन थी न थो सघे जेसी तुणी मां उनखे महबूब न थी वञा उनजे औलाद खां ऐं उनजे वालिदैन खां ऐं पूरी कायनात जे माण्हुनि खां वधीक उनखे महबूब न थी वञा। इहा मोहब्बत इस्लाम ईमान असां खां तक़ाज़ा थो करे त मोहब्बत पैगंबर सां हुजे त अहिड़ी हुजे जो पूरी कायनात खां वधीक अल्लाह जो पैगंबर असांखे महबूब थी वञे। अॼु असां ॾिसूं मोहब्बत जी दावत कयूं था पर असांखे हिन दीन जे दावत खां ज़्यादा निमाज़ रोज़े खां ज़्यादा अल्लाह अल्लाह जे रसूल जी फर्मा बरदारी खां ज़्यादा असांखे पंहिंजा बच्चा महबूब आहिनि। रोज़ी नथा छॾे सघूं, अगरि छॾियूं था त पोइ गुज़र कीअं थींदो, तंहिं करे निमाज़ पढ़ूं ई कोन था। हिन दावत दीन जो कमु छॾे वेठा आहियूं रोज़गार जे लाइ, बच्चनि जे मुस्तक़बिल लाइ, उन्हनि जी ज़िंदगी लाइ, त छा मालूम थियो मोहब्बत कान्हे का। उहा मोहब्बत आहे ई कान जेका ईमान जी कसोटी आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो फरमाए हिकु आहे मोहब्बत ऐं ॿियो आहे मोहब्बत में मज़ो अचणु। मोहब्बत त थी वेंदी आहे पर उहा मोहब्बत जंहिंमें मज़ो अचे, जंहिंमें करार अचे, जंहिंमें सभु कुझु इंसान लुटाइण लाइ तैयार थी वञे, उन ई मोहब्बत में मज़ो हूंदो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सलासुन मन कुन्न फीही वजद हलावतल ईमान। टे ॻाल्हियूं जंहिं शख़्स में हुजनि उन ईमान जो मज़ो चखियो आहे। ईमान जो मज़ो, मोमिन त सॾ रहियूं था न, पर ईमान जो मज़ो छा में आहे, जेका मिठास आहे, जेका सुकून आहे, उहो छा में आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टे शयूं जंहिंमें हुजनि ईअं सम्झो हुन ईमान जो मज़ो चखे वरितो। सभ खां पहिरियों मज़ो, सभ खां पहिरियों मज़ो जंहिंजी तक़ाज़ा असां खां ईमान थो करे ऐं यकून अल्लाह व रसूलहु अहब्ब इलैहि मिम्मा सिवाहुमा। अल्लाह ऐं अल्लाह जा रसूल हर चीज़ खां वधीक महबूब थी वञनि, पोइ ईमान जो मज़ो आहे। ॿी ॻाल्हि वअन युहिब्बुल मर्उ ला युहिब्बु इल्ला लिल्लाह। बंदो कंहिं सां बि मोहब्बत करे अल्लाह कारण करे, दोस्ती करे अल्लाह कारण, माउ पीउ जी फर्मा बरदारी करे अल्लाह कारण, अल्लाह जी रज़ा जे ख़ातिर, औलादनि जी मेहनत करे उन्हनि खे ताते त सिर्फ़ अल्लाह कारण, अल्लाह जी रज़ा जे ख़ातिर। हर उहो शख़्स जंहिंसां हू मोहब्बत करे थो उनजी बुनियाद अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी मोहब्बत हुजे। टी ॻाल्हि वअन यकरहु अन यऊद फिल कुफ्र कमा यकरहु अन युक़ज़फ़ फिन नार। टी ॻाल्हि वो कुफ्र में वापसि वञण खां एतिरी नफ़रत थो करे जेतिरी बाह में वञण। एतिरो कुफ्र खां नफ़रत करे त हुन ईमान जो मज़ो चखियो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त निमाज़ खे छॾणु कुफ्र आहे। अॼु जा सभई माण्हू निमाज़ खे छॾे वेठा आहिनि, रोज़नि खे छॾणु कुफ्र आहे, सभु छॾे वेठा आहिनि। हज ऐं ज़कात जो इनकार करणु कुफ्र आहे, सभु छॾे वेठा आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको कुफ्र में मोटण खे एॾो नापसंद थो करे जो बाह में उछलण जे बराबरि, त उन ईमान जो मज़ो चखियो। असां इनकार करे वेठा आहियूं अल्लाह जे पैगंबर जे सभिनी अमलनि जो। असां में उहा मोहब्बत किथे आहे? उहा मोहब्बत जंहिंजी कसोटी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाई उहा सहाबनि में हुई, जिन्हनि करे ॾेखारियो त मोहब्बत कीअं थींदी आहे। अल्लाह ऐं अल्लाह जा रसूल पूरी कायनात खां वधीक महबूब कीअं थींदा आहिनि। जंग उहद में हिकु सहाबिया, हिकु औरत, ॾिसो जॾहिं अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी मोहब्बत दिलि में थी अचे त पोइ मोमिन औरतूं बि कीअं पंहिंजे मोहब्बत जो इज़हार कंदियूं आहिनि। हिकु सहाबिया औरत जंहिंजो नालो हिंद बिन्त उमर, उनजो भाउ, उनजो मुड़ुस ऐं उनजो पुट उहद जे जंग में शहीद थी पिया ऐं उते अफ़वाह फैली, ॿुधायो वियो त अल्लाह जो पैगंबर शहीद थी पियो। उहा औरत मदीने मां निकिती बेहाल परेशान गम में, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत हुनखे पंहिंजे घर खां कढियो। हू निकिती
रस्ते में उनके मुसलमाननि जा काफ़िला मिलिया। हालांकि इहा ॻाल्हि कूड़ी हुई, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ख्मी थिया पर शहीद कोन थिया। हू पंहिंजे घरां निकिती, रस्ते में उनखे मुसलमाननि जा काफ़िला मिलंदा विया। पुछा करे पई, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा हाल ॿुधायो। कंहिं चयसि तुंहिंजो पुटु शहीद थी वियो। कि पुट जी ॻाल्हि छॾियो, पैगंबर जी ॻाल्हि ॿुधायो। वरी अॻिते वई त ॿियो काफ़िलो मिलियुसि, उन्हनि चयुसि तुंहिंजो मुड़ुसु शहीद थी वियो आहे। कि मुड़ुस जी ॻाल्हि छॾियो, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि ॿुधायो। कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ैरियत सां आहिनि। अॻिते वई काफ़िलो मिलियो कि तुंहिंजो भाउ शहीद थी वियो आहे। कि भाउ जी ॻाल्हि खे छॾियो, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि ॿुधायो। कि पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ैरियत सां आहिनि। अॻिते वई जॾहिं साम्हूं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चेहरो मुबारक ॾिठई त हुनजे दिल जा सभई ग़म ख़तम थी विया ऐं चवण लॻी, या रसूल अल्लाह कुल्लु मुसीबतुन बादक जलल। हे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तुंहिंजे दीदार खां पोइ सभई मुसीबतूं ख़तम थी वियूं। पुट जी शहादत हिकिड़े मौक़े ते धक मथां धक, पुट शहीद थी वियो, मुड़ुसु शहीद थी वियो, भाउ शहीद थी वियो, पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत में अगर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलामत आहे त का परवाह ई कान्हे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तों, अहिड़ा कई दास्तान आहिनि सहाबनि जा, कई दास्तान आहिनि। हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु जो पुट हुनजे साम्हूं आहे, गॾु वेठा आहिनि। पुट थो चएसि त बाबा जंग बदर जे मैदान में जॾहिं मां इहा मुसलमान न थियो हुउसि, तूं मुंहिंजे साम्हूं 2-3 चकर आए, पर मां पीउ सम्झी तोखे छॾे ॾिनो हो। हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था, ए मुंहिंजा पुट, तो मूंखे पीउ सम्झी छॾे ॾिनो हो, पर अल्लाह जो कसम अगरि तूं मुंहिंजो साम्हूं अची हा, मां तोखे पुट सम्झी न छॾियां हा, बल्कि मां पंहिंजे महबूब पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो गुस्ताख सम्झी तुंहिंजी मुंडी उॾारे छॾियां। इहा मोहब्बत, इहा सच्ची मोहब्बत रसूल आहे जो उनजे साम्हूं पीउ अचे, पुट अचे, भाउ अचे, कंहिंजी परवाह न आहे। ऐं मज़ो ईमान जो जॾहिं हू इस्लाम में दाख़िल थियनि था, ला इलाहा इल्लल्लाह जो मज़ो चखनि था, त हू कीअं बेकाबू थी था वञनि। हज़रत अबू ज़र रज़ी अल्लाह ताला अन्हु जो वाक़ियो, जॾहिं हुन इस्लाम क़बूल कयो। हज़रत अबू ज़र रज़ी अल्लाह ताला अन्हु उन ॿुधो त मके में हिकिड़ो नौजवान आयो आहे जेको पैगंबरी जी दावा थो करे, पूरी काइनात उनजी दुश्मन थी वई आहे। छाजे करे? सिर्फ़ कलिमा ला इलाहा इल्लल्लाह जे करे। त अल्लाह खां सवाइ हिन धरती ते केर बि इबादत जे लाइक़ न आहे। इन हिकिड़े कलमे जे करे उहे साथी, उहे अज़ीज़, उहे मिट जेके उनखे अमीन मञींदा हुया, सादिक मञींदा हुया, उहे दुश्मन थी विया। निकितो त तहक़ीक़ कयां, छा बाक़ी अल्लाह जो पैगंबर आहे? ऐं या माण्हू जेको हुनजे बारे में चवनि था त हू तौबा नऊज़ बिल्लाह चरियो आहे, जादूगर आहे, या उहा ॻाल्हि हक़ आहे। उहो अचे थो मके में लिकंदे कंहिंसां ॻाल्हि नथो करे, मतां माण्हू विड़ी पवनि, छो त इहा ईमान जो मज़ो दिलि में कोन आयो। उते मके में पहुची राति उते गुज़ारे थो। हज़रत अली शाम जो उनखे ॾिसे थो, केरु ही, छो आयो ही? कि मुसाफ़िर आहियां, कि हल मुंहिंजो महिमान थी। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला उनखे महिमानी ते वठी वियो। राति जो महिमानी उनजी कयईं। सुबुह जो हू हली आयो, वरी मके में अची काबे वटि वेही रहियो, वरी शाम तोड़ी वेही रहियो। शाम थी हज़रत अली आयो, ॾिठई वरी वेठो आहे, कि अञा वेठो ई? कि हा, कि हल वरी मुंहिंजो महिमान थी। आख़िर अहिड़े तरीक़े सां हू 3 ॾींहं मके में वेही रहियो, पर खौफ़ जे करे कंहिंसां ॻाल्हि न पियो करे त मां अल्लाह जे पैगंबर खे ॾिसण आयो आहियां। आख़िर 3 ॾींहं राति जो हज़रत अली पुछा कि सच ॿुधा तूं छो आयो आहीं? कि अगरि तूं वाइदो करी त कंहिंसां ॻाल्हि न कंदे त मां ॿुधायां। कि ॿुधा, कि मां इन लाइ आयो आहियां त मां ॿुधो आहे हिते हिकिड़ो नौजवान आहे जेको पैगंबरी जी दावा थो करे, मां उनखे ॾिसण आयो। कि पोइ ठीकु आहे, सुबुह जो तूं मुंहिंजे पोयां हलजांइ, शहर मां हलंदुसि, मूंखां थोरो विथीरको थी हलजांइ, मतां केरु तो में शक करे। अॻिते हलंदुसि, अगरि मां बीही रहियां कंहिंखे ॾिसी त तूं अॻिते टपी वञजांइ, बीहजांइ न। पोइ जंहिं घर में मां दाख़िल थियां त चुपड़ी करे मुंहिंजे पोयां दाख़िल थी। ईअं ई कयूं। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु अॻियां ही पोयां, आख़िर जंहिं घर में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन घर में विया।
दाख़िल थिया, अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार थियो। उनखां पुछा कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तव्हां मूंखे ॿुधायो छा ॿुधाइण था चाहियो? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सुहिणी सीरत ऐं पंहिंजे सूरत जे करे उनजे दिल में घर करे आया। जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे ईमान जूं ॻाल्हियूं ॿुधायूं, उन ईमान जो मज़ो चखियो त चवण लॻो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे कलमो पढ़ायो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे कलमो पढ़ायो। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मज़ो, उहो ज़ाइको जॾहिं सीने में हुनजो लथो त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हाणे मुंहिंजो कमु ॿुधायो, मां छा कयां? ईमान जो मज़ो ॿुधायो, छा कयां? अॼु जो मुसलमान केरु आहे जो चवे मूंखे ॿुधायो त हिन दीन जे ख़ातिर मां छा कयां? मूं ते कहिड़ो फर्ज़ आहे, कहिड़ी कुर्बानी ॾियण जे लाइ मूंखे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल चयो आहे? केरु कोन्हे। पर उन्हनि जे सीने में जॾहिं ईमान जो मज़ो लथो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधायो मां छा कयां? कि पंहिंजे ॻोठ वञ, हिन ॻाल्हि खे लिकाइजांइ, लिकी दावत ॾिजांइ, जॾहिं इस्लाम ताक़त करे, इस्लाम ग़ालिब थिए, पोइ अची ॻाल्हि कजांइ। छा थो चए? असां वांगुरु कोन थी त ठीकु आहे, हींअर केरु कोन्हे, जमायत थोरी आहे, 10-12 माण्हू आहियूं, कहिड़ी ॻाल्हि कयूं, पूरी दुनिया दुश्मन थींदी, मुखालफ़त थींदी, भला ॻाल्हि खे लिका मोमिन आया न। उन्हनि ईमान जो मज़ो चखियो कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जो कसम, जेसी तूणी मां इन ॻाल्हि खे मके जे चौराहे में मुशरिकनि जे साम्हूं सरेआम न कंदुसि, मूंखे मज़ो न ईंदो। उतां भॼंदे निकितो, अची मके जे चौराहे में चयईं, ए मके वारो ॿुधो, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहू व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। ऐलान कयईं, सभई मके जा मुशरिक उन ते टुटी विया, मारे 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 उनखे बेहोश करे छॾियऊं। हज़रत अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु आयो, उनखे ॾिठई कि तव्हांखे सुञाणो था, ही गफ़ार कबीले जो आहे, अगरि तव्हां हिनखे मारींदो, गफ़ार कबीले वारा असांजा दुश्मन थींदा, असांजो कारोबार, असांजो वापार बंदि थींदो, हिनखे छॾे ॾियो। छॾे ॾिनऊंसि। हज़रत अब्बास हुनखे खणी आयो, थोरी मलम पटी कयईंसि। ॿिए ॾींहं ते जीअं होश आयुसि, इहो कोन सोचियईं त ॾाढी मार थी, वरी वेंदुसि, वरी दुश्मन विड़ी पवंदा, भला हिकिड़ो ऐलान खोड़ा कि न, ईमान जो मज़ो इहो आहे। वरी उथे थो, वरी मके जे चौराहे ते वञे थो, उन्हनि ज़ख़्मनि साण वञे थो, चए मके वारो, ए मके जे मुशरिको, ॿुधो, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। इहो आहे सचो ईमान, इहा है कसोटी मोहम्मद रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत। वरी मके वारा उनखे ॻुठी था, मारे मारे उनखे चिकना चूर था कनि, पर इहो अमल हू शायदि 3 चकर बि करे। इहा मोहब्बत आहे, तंहिं करे अल्लाह सहाबनि जे शान में आयतूं नाज़िल थो करे, जो फरमाए थो, फ़इन आमनू बिमिस्ल मा आमनतुम बिही फ़क़द इह्तदौ। ए सहाबो, जॾहिं हाणे काइनात जा माण्हू, ही इंसान ईअं ईमान आणनि जीअं तव्हां ईमान आंदो आहे, पोइ हिदायत याफ़्ता थींदा। इहो ईमान कोन्हे को जो सिर्फ़ दावा अहले हदीस आहियूं, क़ुर ऐं हदीस ते असांजो अमल आहे, इहा दावा कंहिं कम जी न आहे। दावा इहा आहे, अहिड़ी मोहब्बत हुजे जो पूरी काइनात साम्हूं हुजे, पर मोहित बंदो अकेलो बीठो हुजे, पूरी काइनात जी हुनखे परवाह न हूंदी आहे। तंहिं करे अल्लाह उन्हनि सहाबनि जे ईमान जी कसोटी बनाई आहे। क़यामत तूणी अचण वारा नौजवानो ॿुधी छॾियो, जेसी तूणी तव्हांजे अंदरि सहाबनि वारो ईमान न ईंदो, तेसी तूणी सम्झो हिदायत वारा न आहियो। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, जेके सहाबनि जी पैरवी कंदा, सहाबनि वारो ईमान ॾेखारींदा, वक़्तु मुख़्तसिर आहे, घड़ी गोली वांगुरु हले वेठी, तंहिं करे मुख़्तसिर तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, जिन जिन नौजवाननि सहाबनि जी पैरवी कई, उनजे बारे में अल्लाह ताला क़ुर में जन्नत जी बशारतूं ॾेई छॾियूं आहिनि। सहाबनि जे बारे में चऊं था, हज़रत अबू बकर खे जन्नत जी बशारत मिलियल आहे, उमर, उस्मान, अली रज़ी अल्लाहु अन्हुम अजमईन, हसन, हुसैन, पर जेके सहाबा हुया उन्हनि खे जन्नत जूं बशारतूं मिलियल आहिनि। ए मुंहिंजा साथियो, ख़ुदा जो कसम आहे, तव्हांखे जन्नत जूं बशारतूं मिलियल आहिनि, पर ज़रूरी आहे, कसोटी आहे, ईमान उहो हुजे जेको सहाबनि जो आहे। अल्लाह क़ुर शरीफ में फरमाए थो, सूरत तौबा आयत नंबर 100 में, والسابقون الأولون من المهاجرين والأنصار والذين اتبعوا بإحسان। उहे मुहाजिर
जिन्हनि अॻ में ईमान आंदो सबक़त कयूं सभिनीनि खां पहिरियां ईमान आंदो वल अंसार ऐं जिन्हनि उन्हनि मुहाजिरीननि जी मदद कई उन्हनि खे पंहिंजो भाउ बणायो वल्लदीन तबअहुम बिइहसान ऐं जेके इन्हनि जी पैरवी कंदा रज़ी अल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु अल्लाह उन्हनि खां बि राज़ी थियो ऐं हू अल्लाह खां राज़ी थिया वअद्द लहुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार अल्लाह अहिड़नि शहज़ादनि जे लाइ अहिड़नि जवाननि जे लाइ अहिड़ियूं जन्नतूं तयार कयूं आहिनि जिन्हनि जे हेठां वायूं वहंदियूं आहिनि ख़ालिदीन फीहा अबदा उन में हमेशा रहंदा ज़ालिकल फौज़ुल अज़ीम ऐं इहा ई वॾी में वॾी कामयाबी आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो कामयाबी दुनिया जे बंगलनि में नाहे हितां जे पार्टियुनि में नाहे हितां जे सल्तनत में नाहे वज़ीर आज़म में नाहे सदर में नाहे फौज में नाहे बल्कि कामयाबी आहे उन जे लाइ अल्लाह ताला क़ुरान शरीफ में फरमाए थो वमन ज़ुहज़िहा अनिन नार व उदखिलल जन्नह फ़क़द फाज़ जेको जहन्नम जी बाह खां बची वियो ऐं जन्नतनि में दाख़िल थियो कामयाबी उन जी आहे। अल्लाह ताला फरमाए थो उहा मिड़ी सिड़ी कामयाबी न आहे ज़ालिकल फौज़ुल अज़ीम वॾी में वॾी कामयाबी इहा आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत जी दावा सभु कयूं था। मोहब्बत जी निशानी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा ॿुधायो कसोटी थी हा ॿुधाई त मां उनखे उनजे माउ पीउ खां उनजे औलाद खां पूरी काइनात खां महबूब न थी वञा तेसिताईं मोमिन न आहे। इहा मोहब्बत हुजे मोहब्बत जी निशानी कीअं कीअं ख़बर पए त वाकई ही बंदो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहब्बत थो करे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मन अहब्ब सुन्नती फ़क़द अहब्बनी जंहिं मुंहिंजे सुन्नत सां मोहब्बत कई उन मूं सां मोहब्बत कई वमन अहब्बनी कान मअय फिल जन्नह जंहिं मूं सां मोहब्बत कई वो मूं सां जन्नत में हूंदो। साबित थियो त दावा न सुन्नत खपे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं सुन्नतूं खपनि। ख़ुदा जो कसम आहे जॾहिं असांजी ज़िंदगी में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं सुन्नतूं आयूं त दुनिया जा सुपर पावर ताक़तूं असांजे जूते जे नोक ते हूंदियूं पर सुन्नतूं न आहिनि त असां हुननि जे हेठां लॻा पिया। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं बेशुमार सुन्नतूं आहिनि ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हर सुन्नत अज़ीम आहे। का सुन्नत अहिड़ी न आहे जंहिंखे को मामूली चवे हर सुन्नत अज़ीम आहे पर हिकु अहिड़ी सुन्नत आहे ॿियनि सुन्नतनि ते असां अमल कयूं था ॿियनि सुन्नतनि ते असां झगड़ो कयूं था बहस मुबाहिसा कयूं था रफ़ा यदैन ते कयूं था आमीन बिल जहर ते कयूं था दाढ़ियुनि ते कयूं था ॿियनि मसलनि ते कयूं था पर हिकु अज़ीम सुन्नत जंहिंजे बारे में अल्लाह क़ुरान शरीफ में फरमाए थो या अय्युहन नबियो इन्ना अर्सलनाक शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा या ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां तोखे मोकिलियो आहे शाहिदन शाहिद हिन उम्मत ते व मुबश्शिरन ऐं ख़ुशख़बरी ॾींदड़ जन्नत जूं बशारतूं ॾियण वारो व नज़ीरा ऐं हिन उम्मत खे जहन्नम जे अज़ाब खां अल्लाह जे ॾमर खां अल्लाह जी नाराज़गी खां डिॼारण वारो ऐं ॿी जेका वॾी सुन्नत इन में बयान थी आहे वदाइयन इलल्लाह अल्लाह ॾे सॾण वारो बिइज़निही व सिराजम मुनीरा ऐं रोशन चराग करे मोकिलियो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अचण खां में हिन दुनिया में ऊंदाही हुई नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अचण खां बाद में हिन दुनिया ते रोशनी छाइजी वई पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत जेका क़ुरान ॿुधाई आहे दाइयन इलल्लाह अल्लाह ॾे सॾण वारो। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो दाई असां बि आहियूं क़ुरान शरीफ में आयत आहे अल्लाह ताला फरमाए थो अक्सर असां बयानु कंदा आहियूं त असां ते फर्ज़ आहे हिन दीन जी हिन तौहीद जी हिन सुन्नत जी दावत करणु। अक्सर इहा ई आयत पढ़ंदा आहियूं वमन अहसन क़ौलन मिम्मन दाअ इलल्लाह व अमल सालिहन व क़ाल इन्ननी मिनल मुस्लिमीन उन खां वधीक भली कंहिंजी ॻाल्हि आहे जेको अल्लाह ॾे सॾे। नबी करीम सल्लल्लाहु अल्लाह ताला क़ुरान शरीफ में फरमाए थो सभ खां बहितरीन दावत सभिनीनि खां बहितरीन भली पुकार जेको अल्लाह खे वणे थी उहा इहा ई आहे त माण्हुनि खे अल्लाह ॾे सॾणु। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं हिन उम्मत जो शान बि अल्लाह क़ुरान में बयानु कयो आहे। ही उम्मत अज़ीम आहे ॿियनि उम्मतनि खां पर छा जे करे अल्लाह ताला फरमाए थो क़ुरान शरीफ में उहा सिफ़त ॿुधाए थो उहा सिफ़त का ज़ात कान्हे का जो ज़ात जे करे आहे सूरत जे करे आहे सीरत जे करे आहे चेहरे जे करे आहे कद बाडी जे करे आहे न
बल्कि अल्लाह कुरान शरीफ में फरमाए थो तो गुज़रियल उम्मतूं तहां खां कद में, बाडी में, ताकत में, दौलत में तहां खां वधीक हुयूं। पोइ हिन उम्मत जी जेका बहितरी आहे, जेका खूबी आहे, उहा छा आहे? अल्लाह कुरान शरीफ में फरमाए थो कुंतुम खैर उम्मतिन उखरिजत लिन्नास, तहां बहितरीन उम्मत आहियो। छा जे करे? तहांखे मूं माण्हुनि लाइ कढियो आहे। माण्हुनि लाइ तुमिरूना बिल मारूफ व तनहौना अनिल मुनकर, माण्हुनि खे भलाई जो चओ था ऐं बुराई खां रोकियो था। व तुमिनूना बिल्लाह, ऐं अल्लाह ते भरोसो कंदा आहियो, अंजाम जी परवाह न कंदा आहियो। जीअं हज़रत अबू दर रज़ी अल्लाह तआला अन्हु कयो आहे त मां कलमे जो ऐलान कंदुसि, मुशरिक मूं ते टुटी पवंदा। हुन अंजाम जी परवाह न कई, हुन जो तवक्कल अल्लाह ते आहे। अल्लाह फरमाए थो तव्हां बहितरीन उम्मत आहियो, तव्हांजी बि इहा ई खूबी आहे त तव्हां भलाई जो चओ था, बुराई खां रोकियो था। पर सोचियो भलाई जो चवण ऐं बुराई खां रोकण, इहा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत आहे। अॼु जा बि नौजवान कनि था। असां दावत ॾियूं था, माण्हुनि खे भलाई जी जे लाइ चऊं था, पर अफ़सोस सां थो चवणो पए असांजा काफ़ी नौजवान अहिड़े तरीक़े सां ॿिए खे सम्झाइनि था ॼण उन ते तंज़ वेठा कनि, ॼण उन ते एहसान वेठा कनि, ॼण उनखे दॿाइनि वेठा। इहा दावत सुन्नत न आहे, बल्कि अल्लाह कुरान शरीफ में फरमाए थो त लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम। अल्लाह फरमाए थो मूं अहिड़ो पैगंबर तव्हां ॾे मोकिलियो आहे जो तव्हां ते हरीस आहे, एॾी मोहबत थो करे जो तव्हांजी मोहबत जी हिर्स आहे उनजे दिलि में। अगरि हिन उम्मत खे तकलीफ़ थींदी हुई त अल्लाह जो पैगंबर रोई ॾींदो हो, अल्लाह जे पैगंबर जी दिलि टुटी पवंदी हुई। इहा मोहबत हुई हिन उम्मत सां। अल्लाह फरमाए थो मां तव्हां ॾे अहिड़ो पैगंबर मोकिलियो आहे। असांजी दावत की आहे? छा असां अहिड़ी दावत ॾियूं था? छा असांजे दिलि जे अंदरि उहो गम, उहा मोहबत हिन उम्मत जी आहे, उहा हिर्स आहे त हिन खे सम्झाइणो आहे, चाहे मूंखे गारियूं ॾे, चाहे पथर हणे, चाहे मूं सां नफ़रत करे, पर मूंखे नथो जुगाए मां हिन सां नफ़रत कयां। छो जो मां अहिड़े पैगंबर जो पैरोकार आहियां जंहिं गारियूं सही बि दुआऊं ॾिनियूं आहिनि, जंहिं पथर खाई बि दुआऊं ॾिनियूं आहिनि, जंहिं पंहिंजे देश खे छॾे बि दुआऊं कयूं आहिनि। हुन कॾहिं बददुआ नाहे ॾिनी। जेसी तूं हिन धरती ते रहिया तब हिन उम्मत लाइ दुआऊं घुरियऊं, मेराज ते विया तब हिन उम्मत जे लाइ मुतालबा हुया, ऐं क़यामत जे ॾींहुं उथंदा जॾहिं पूरी काइनात नफ़्सी नफ़्सी जो माहौल हूंदो, सभु नफ़्सी नफ़्सी पुकारींदा, तॾहिं बि उहो प्यारो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उथंदो त उम्मती उम्मती कंदे उथंदो। अल्लाहु अकबर। इहा सुन्नत, इहो जज़्बो, इहो अंदर में हुजे त हिन उम्मत खे सम्झाइणो ई आहे, पको प हुजे। छो त हिदायत असांजे वस में न आहे, असां उनखे नथा सम्झाए सघूं। पर अल्लाह जेको असांखे मौजज़ो ॾिनो आहे, जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मौजज़ो आहे, पर हिन उम्मत खे ईअं सम्झो त इनाम में मिलियो आहे, उहो क़ुरान आहे, नबी जी सुन्नतूं आहिनि। उन में अहिड़ी तासीर आहे, खुदा जो कसम आहे। अल्लाह कुरान शरीफ में फरमाए थो लौ अंज़लना हाज़ल क़ुरआन अला जबलिन लरअयतहु खाशिअन मुतसद्दिअन मिन खशियतिल्लाह। अल्लाह फरमाए थो इन क़ुरान खे अगरि मां जबल ते नाज़िल कयां हा, तूं जबल खे अल्लाह जे ख़ौफ़ खां, अल्लाह जी हैबत खां रेज़ा रेज़ा थींदो ॾिसी। हिन क़ुरान में उहा कशिश आहे, हिन क़ुरान में उहो मौजज़ो आहे, पर क़ुरान असां कॾहिं खोलियो ई कोन्हे, कॾहिं क़ुरान खे पढ़ियो ई कोन्हे को। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिन उम्मत सां एॾी मोहबत हुई जो रातुनि जो रोई ॾींदा हुया, रोई रोई ज़मीन खे पुसाए छॾींदा हुया, ऐं हर वक़्तु कंहिंजी बि ॻणती न हूंदी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेतिरी उम्मत जी ॻणती, पंहिंजे जान जी न हूंदी हुई, ऐं केतिरे क़दुरु कम हूंदो हो उन जो अल्लाह क़ुरान में ॿुधाए थो। क़ुरान शरीफ में अल्लाह ताला सूरत शुअरा में फरमाए थो लअल्लक बाख़िउन नफ़्सक अल्ला यकूनू मुमिनीन। अल्लाहु अकबर। अल्लाह पंहिंजे महबूब खे दिलासो ॾींदो थो चए, हे मुंहिंजा महबूब, छा तूं पंहिंजो पाण खे ग़म में हलाक कंदे जो ही ईमान नथा आणी? मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, अहिड़ो ई ग़म असांजे सीननि में हुअणु खपे। हिन उम्मत ते बजाए टोकूं करणु, बजाए ठठोलियूं करणु, या अहिड़े अंदाज़ सां उन्हनि खे सम्झाइण जो उहे असांखां मुर्गो भॼी वञनि। यादि रखो, अगरि हिकिड़ो शख़्स तव्हांजे करे दीन में अची वियो त तव्हांजे लाइ सुर्ख उठनि खां वधीक भलो आहे, ऐं अगरि
को शख्स तहां जे करे तहां जे कंहिं लफ़्ज़ जे करे हिन दीन खां बाग़ी थी वियो, ख़ुदा जो कसम आहे क़यामत जे ॾींहुं अल्लाह जे कोर्ट में पंहिंजी जान कोन छॾाए सघंदो। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, मुख़्तसिर मां पंहिंजूं चंद आख़िरी ॻाल्हियूं ॿुधाईंदुसि। अॼु जा नौजवान पंहिंजूं मजबूरियूं ॿुधाइनि था, त साईं वॾियूं तकलीफ़ूं आहिनि, मुखालफ़तूं आहिनि। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, इहो तव्हां में अगरि अचनि, तव्हां जूं मुखालफ़तूं थियनि, तव्हांखे माण्हू सताइनि, तव्हांखे ॾुखाइनि, तव्हांखे माल ऐं कारोबार जे तरफ़ां तंगी थिए, त यकीन कयो हाणे तव्हां अल्लाह जा महबूब बंदा थी विया हो। छो त अल्लाह क़ुरान शरीफ़ में फरमाए थो, लतुबलउन्न फी अमवालिकुम व अनफुसिकुम वला तस्मउन्न मिनल लदीना ऊतुल किताब। अल्लाह फरमाए थो, मां तव्हांखे आज़माईंदुसि तव्हांजनि मालनि में, तव्हांजनि जाननि में, ऐं तव्हांखे ॾुखियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदुसि। कंहिंखां अहलल किताब व मिनल लदीना अशरफू अदन कसीरा। मामूली ॾुख न, मामूली तकलीफ़ूं न, पर अहिड़ा ॾुख तव्हांखे ॾींदुसि अदन कसीरा, किननि खां? मुशरिकनि खां। वइन तस्बिरू व तत्तकू, ऐं पोइ अगरि तव्हां सब्र कंदो ऐं अल्लाह खां डिॼंदो, फइन्न ज़ालिका मिन अज़्मिल उमूर, पोइ इहे बहितरीन कमनि मंझि आहिनि। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, अल्लाह 1400 साल अॻु में असांखे ॿुधाए छॾियो आहे त तव्हांखे ज़रूरु आज़माईंदुसि। पोइ जॾहिं आज़माइश अचे, पोइ यकीन कयो त अल्लाह जा महबूब बंदा थी विया हूं। अगरि आज़माइशूं न आहिनि, ईअं हलूं वेठा, केतिरो तूं पाण खे अहले सुन्नत छॾाई, अहले हदीस छॾाई, यकीन कर तूं अल्लाह वटि अहले हदीस न आहीं। छो तो ते अञा आज़माइशूं अचनि ई कोन थियूं। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, अगरि माण्हू असांखे झुटलाइनि था, क़ुरान जी हिन आयत ते गौर कजो। अल्लाह ताला फरमाए थो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे, हिन काइनात जे रहमतुल लिल आलमीन खे, वलक़द कुद्दिबत रुसुलुम मिन क़ब्लिका फसबरू अला मा कुद्दिबू वऊदू हत्ता आताहुम नसरुना। अल्लाह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फरमाए थो, ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तोखां अॻु में जेके पैगंबर आया हुआ, उन्हनि खे बि कूड़ो कयो वियो, उन्हनि खे झुटलायो वियो, पर हुननि छा कयो? फसबरू अला मा कुद्दिबू, पर हू पंहिंजे झुटलाइण ते हुननि सब्र कयो। वऊदू, ऐं उन्हनि खे ॾुख मिलिया, तकलीफ़ूं सठऊं, हत्ता आताहुम नसरुना, जेसी तूणी मूं रब जी मदद आई, तेसि तूणी सब्र कंदा रहिया ऐं दावत ॾींदा रहिया। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, माज़रत जूं ऐं उज़ुर जा जेके असां बहाना पेश कंदा आहियूं, ख़ुदा जो कसम अल्लाह ताला सभई दरवाज़ा बंदि करे छॾिया आहिनि, पर असां क़ुरान कोन था पढ़ूं। असांखे ख़बर ई कान्हे का त क़यामत जे ॾींहुं असांजे लाइ उज़ुर जो को वाट ई कोन हूंदो जेको अल्लाह जे अॻियां असां पेश कयूं। हिकिड़ो उज़ुर जो इंसान चवनि था अॼु त ग़रीब आहियूं, कमज़ोर आहियूं, माण्हू ॾाढा आहिनि, मिसाल घणा आहिनि, पर हींअर नथो ॾेई सघां। तंहिं मुख़्तसिरा सहाबनि जा, दुनिया जा मिसाल न, बल्कि सहाबनि जा मिसाल, हुननि ग़ुलाम थी, हुननि ग़रीब थी, हुननि बुखारा थी, सभु हिन दीन लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। पर क़ुरान शरीफ़ में अल्लाह ताला फरमाए थो, इन्नल लज़ीना तवफ़ाहुमुल मलाइकतु ज़ालिमी अनफुसुहुम क़ालू फ़ीमा कुंतुम। अल्लाह फरमाए थो, मुंहिंजा फरिश्ता जॾहिं उन्हनि माण्हुनि खे जिन्हनि पंहिंजनि जाननि ते ज़ुल्म कयो आहे, दुनिया में भलायूं न कयूं, उन्हनि जो साह कढंदा, उन्हनि खां पुछंदा, क़ालू अलम तकुन, उन्हनि खां जॾहिं पुछा कंदा तव्हां कहिड़े हाल में हूंदो, त हू चवंदा त असां कमज़ोर हुयासीं, असां कमज़ोर हुयासीं, असां वटि ताक़त न हुई, असां ते ॿिया ज़ुल्म कंदा हुआ। अल्लाह उन्हनि जे इन उज़ुर ते चुप न कंदो, बल्कि उहे फरिश्ता उन्हनि खे चवंदा, क़ालू अलम तकुन अर्दुल्लाहि वासिआ, उन्हनि खे चवंदा छा अल्लाह जी ज़मीन कुशादी न हुई, वासिआ फतुहाजिरू फीहा, तो हिजरत छो न कई, उन ॻोठ खे छो न छॾी, उन शहर खे छो न छॾी जिथे अल्लाह जी वहदानियत बयान करण जी तोखे इजाज़त न हुई, जिथे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नतनि खे ज़िंदा करण जी तोखे इजाज़त न हुई, उहा ॻोठ, उहा घर, उहा जाइ तो छो न छॾी? कारोबार लाइ छॾी पियो, 2-2 साल 3-3 साल सऊदी अरब, कराची, हैदराबाद वञी पियो सघे, पर मुंहिंजे दीन जे ख़ातिर तो पंहिंजो ॻोठ छो न छॾियो? मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, ॿियो उज़ुर अक्सर दोस्त पेश कंदा आहिनि त असां वटि इल्मु न आहे साईं, छा माण्हुनि खे बयानु कयूं, माण्हुनि खे छा ॿुधायूं, असां वटि इल्मु कोन्हे, तव्हां जहिड़ो आलिम असांजे पोयां पोयां हुजे, पोइ माण्हुनि खे दावत ॾियूं। अल्लाह जो पैगंबर छा थो फरमाए, बल्लिगू अन्नी वलौ आया, मुंहिंजे पैगाम खे अॻिते पुॼायो, सभिनीनि ते फर्ज़ थी वियो, क़यामत तूणी अचण वारनि ते सभई नौजवानो ॿुधो, फर्ज़ थी वियो, बल्लिगू अन्नी वलौ आया, मुंहिंजे पैगाम खे अॻिते पुॼायो, चाहे हिकिड़ी आयत हुजे। इन मजलिस में ला इलाहा इल्लल्लाह कंहिंखे नथो अचे, मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंखे नथो अचे, सभिनीनि खे अचे थो, सिर्फ़ु डिॼूं था। इन जवानो, हिन दीन जे ख़ातिर तव्हांजे पैगंबर पत्थर खाधा आहिनि, हिन दीन जे ख़ातिर
तव्हांजे पैगंबर खे देश मां कढियो वियो आहे। हिन दीन जे ख़ातिर तव्हांजे पैगंबर खे चरियो चयो वियो आहे। हिन दीन जे ख़ातिर तव्हांजे पैगंबर खे जादूगर चयो वियो आहे। तव्हांजी गैरत आहे जो अञा तूणी तव्हां घरनि में वेठा आहियो। दावत जो आवाज़ बुलंद कयो। रब काबा जो कसम, जेतिरी मेहनत कंदो उन खां कई गुना ज्यादा अल्लाह जी मदद तव्हां ॾींदी। सिर्फ़ करण जो हिम्मत हुजे, बीहण जो जज़्बो हुजे त बीहणो आहे। सिर कटे त कटे, मारनि चाहिनि त मारीनि। शहादत असांजी मंज़िल आहे, जन्नत असांजी मंज़िल आहे। असां खतल आहियूं, अल्लाह असांखे ख़रीद करे छॾियो आहे। क़ुर शरीफ़ में अल्लाह फरमाए थो, ए ईमान वारो, मां तव्हांखे ख़रीद करे छॾियो आहे। तव्हांजनि जाननि ऐं माल जे एवज़ तव्हांखे जन्नत अता कई। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, हिन दुनिया में मुस्तक़बिल कोन्हे। ॿुधी छॾियो, अक्सर नौजवान चवंदा आहिनि भई मुस्तक़बिल ठाहिणो आहे, मुस्तक़बिल ठाहिणो आहे। स्कूल में पढ़ायो वेंदो आहे माल हाल, ज़मान माज़ी, ज़मान हाल, ज़मान मुस्तक़बिल। ख़ुदा जो कसम ज़मान मुस्तक़बिल कूड़ो आहे ई कोन। हिन दुनिया में मुस्तक़बिल आहे ई कोन। मुस्तक़बिल मोमिन जी आख़िरत आहे, मुस्तक़बिल जन्नत आहे, मुस्तक़बिल अल्लाह जो दीदार आहे, मुस्तक़बिल अल्लाह जे पैगंबर जो दीदार आहे। दुनिया में हाल मुस्तक़बिल आहे, सिर्फ़ धोखो आहे। दुनिया में मुस्तक़बिल कोन्हे को। तंहिं करे मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, पाण में ईमान पैदा कयो। मां हिकिड़ी ॻाल्हि सिर्फ़ु कंदुसि। अक्सर नौजवान मुखालफ़त खां गॾियल आहिनि, पर ख़ुदा जो कसम थोरो बीहंदा आहियूं, अल्लाह जी मदद ईंदी आहे। कल न टियों ॾींहुं हिन मस्जिद में ॻाल्हि हली आहे। हिकिड़े साथी ॿुधायो आहे, टियों ॻोठ में आज़ान में बिदअत शामिल करण लाइ चयो पियो वञे। हिकिड़ो नौजवान छोकिरो थियो जेको मस्जिद जो मुतवली उनजो पीउ आहे। पीउ थो चवेसि त आज़ान में बिदअत कर। कि बाबा मूंखां कोन थींदी, आज़ान मां उहो ई ॾींदुसि जीअं मुंहिंजे पैगंबर ॾियारी आहे, उहो ई ॾींदुसि। चई पोइ निकर, चई पोइ निकर, चई निकर त निकर, ॻोठ छॾियो। ख़ुदा जो कसम आहे, उहो पीउ मिनथू करे वठी आयसि। अॼु उहो पीउ बि बिदअत कोन थो करे। सिर्फ़ु उथणु खपे, उथणु खपे। अल्लाह जूं मदद ईंदियूं आहिनि, अल्लाह जूं कुर्बानियूं ईंदियूं आहिनि। असांखे सुन्नत खपे। बिदअत सां कुझु कोन मिलंदो, बिदअत सां बर्बादी आहे। बिदअत सिर्फ़ु सुहिणो आहे, बिदअत में कुझु कोन्हे को। अमल अगरि खपे त सिर्फ़ु सुन्नत सां मिलंदो। ऐं सुन्नत कुर्बानी घुरे थी, सुन्नत कुर्बानी घुरे थी। तंहिं करे केरु तयारु आहे? केरु कुर्बानी ॾियण लाइ तयारु? हिन मजलिस मां उथणु शर्त इहो अज़म कयो, ख़ुदा जो कसम पूरी दुनिया मुखालिफ़ थी, अकेले बीठा हुजूं, पर सुन्नतूं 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 अतीउ अल्लाह व अतीउ रसूल जी दावत बिदअत हिन दीन मां कढण आहिनि। जेके माण्हुनि विधा आहिनि, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल असांखे ख़ालिस दीन ॾिनो आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे, अल्लाह ताला असांखे क़ुरान ऐं सुन्नत ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।